जिला घर बाटे रोड़ा लोग मदद कइले बानी लोग यहाँ के भेजवाओ तनी सब साथ में हमनी के फिर दोबारा यहाँ स्वागत तनी लोग बुलवावे के सबके बुलावल जाए। जितना मेहनत करके लोग के भेजल जाता उतना ही मेहनत करके लोग के फिर जब बुलावल जाए। और हमनी के भगवान से दुआ बा कि जितना लोग जाता सब लोग फिर 6 महीना बाद वापस आवे जी काम करे। हमनी के अपन फिल्म छोड़ करके बिजनेस छोड़ करके बाकी सब लोग बैंक में बानी, बैंक के काम छोड़ करके लोग खातिर 10 दिन से लागल बानी। जद्दू को फ्लाइट चल गई लखनऊ और जयपुर के ITSR का फ्लाइट हमनी के गया जाता है सब जना बिहार गोपालगंज के। वैसे ही सवाल बड़ू है कि जैसे कि भारत में सुनल गई बा कि ओजा फिल्म के कलाकार लोग जैसे सूद जी बाड़न, सोनू सूद जी मदद कैलन, तो वो तरह से रहुआ का लगता है कि फिल्म कलाकार के लोगों के आगे बढ़े के चाहिए। हम फिल्म कलाकार के पर्पज से या हीरोइन के पर्पज से काम नहीं करत। हम एक दो सबसे पहले नागरिक हई, हमरा बिहार और यूपी के लोग के पसंदीदा हई, तो हमारे मकसद बा। और सेक्टर जी भी बिहार से बानी, रहुआ सब लोग भी बिहार से बानी, मानस भी बिहार से बड़े, रहुआ बिहार से, विकास बिहार से बड़े, सब क्यों बिहार से ही बा। तो हमारी मानल है कि जितना बिहार मानल सही हुई कि जितना लोग बिहार के बा तो बिहार के लोग की मदद करेंगे चाहिए। यही से हमेजा बानी 4 महीना से काम छोड़ के दुबई में बैठल बानी काय खातिर सब लोग के भेजे खातिर ना अपन एहू जा बिजनेस बा। खुशी के बाद बाकी सब केहू जाता और ये वीडियो बनाए के एक मकसद बा कि रउआ सब अपना आसपास के जितना लोग होके उनकर मदद करी जा। काहे कि महामारी में रउआ सबके एक दूसरे के जरूरत बा, सबके जरूरत की पूरा करी जाओ और अपन